इ'नें दिनें बड्डे-बड्डे ग्राएं च गल्लां बैह्सां चला दियां न जे इ'यां होग, उ'आं होग, जमीन निकली जानी ऐ, एह्दे बारे च केह् किश दस्सो। नमस्ते सर। नमस्ते, बेही जाओ, बेही जाओ। भ्रावो, तुस लोक जेह्ड़ी चर्चा करा दे ओ ना, सरकार ने जेह्ड़ा बिल लेआंदा ऐ, केह् बिल ऐ, जमीन ढेरी दा केह् ऐ जां फसल दा केह् होआ, मेरे कन्नै बी गल्ल करदे रैंह्दे ओ ते आपूं चें बी बैह्स करदे ओ। अज्ज विजय जी आए दे न। एह् विजय जी, जेह्ड़ी बी समस्या ऐ, इं'दे कन्नै गल्ल करो। तुसें लोकें सुनेआ होना, सरकार ने कनून बनाया ऐ, जेह्दे च कांट्रैक्ट फार्मिंग दी गल्ल कीती गेदी ऐ। तां तुसें नमां कनून आए दा ऐ, ओह्दे बारे च चर्चा सुनी दी ऐ? ओह्दे बारे च जानकारी ते बथ्हेरी थ्होई ऐ, पर पूरी क्लैरिटी नेईं। एह् क्लीयर नेईं। अज्ज अस ओह्दी चर्चा करगे। तुं'दे जिन्ने सोआलें दा जवाब ऐ, साढ़े कोल ऐ। अस तुसें गी देगे। कनून बड़ा सिंपल ऐ, करसानें दे हित च ऐ। बड़ा खरा कनून भारत सरकार ने बनाया ऐ ते एह्दा मकसद इ'यै ऐ, एह्दा जेह्ड़ा पूरा आधार ऐ, ओह् एह् ऐ जे करसान दी आमदन कि'यां बधै, करसान दी बजार दियां जेह्ड़ियां जरूरतां न, ओह्दे कन्नै कि'यां जोड़ेआ जा ते करसान गी खुशहाल कि'यां बनाया जा। किसानें दा जेह्ड़ा कांट्रैक्ट होग, ओह्दे पर कु'न-कु'न दस्तखत करग? दिक्खो, जेह्ड़ा कनून बनाया ऐ भारत सरकार ने, ओह्दे स्हाबै नै कोई बी इंसान, कोई बी कंपनी ऐ, आम आदमी ऐ, बपारी ऐ, एक्सपोर्टर ऐ, प्रोसैसर ऐ, कोई बी तुं'दे कन्नै कांट्रैक्ट पर साइन करी सकदा ऐ। जेकर कांट्रैक्ट तुं'दी मन मर्जी दे स्हाब कन्नै होऐ, टर्म्स एंड कंडीशन ये दौनें पार्टियें गी समझ आई जंदा ऐ, ते तुस कांट्रैक्ट करी सकदे ओ। एह् जेह्ड़ा कांट्रैक्ट होग, एह् बुआई कोला पैह्लें होग जां बुआई दे मगरा? दिक्खो, तुं'दा सोआल एह् जे करसान कोलै कांट्रैक्ट पर साइन करै। तुस सब्भै कोशश एह् करो जे फसल लाने कोला पैह्लें साइन करो। अपने टर्म्स एंड कंडीशन बारै जेह्ड़ा बपारी तुं'दे सामनै औंदा ऐ, ओह्दे कन्नै गल्लबात करो। अपनियें टर्म्स एंड कंडीशन गी समझो, ओह्दियें जरूरतें गी समझो। जेल्लै समझ आई जा, तुस ओह्दी गल्ल समझी जाओ, तुं'दी गल्ल ओह् समझी जा, ओल्लै तुस एग्रीमेंट पर साइन करो। ते कोशश एह् करो, तुस अपनी फसल लाने कोला पैह्लें जे ओह्दियां जरूरतां तुसेंगी पता रौह्न, तुसेंगी एह् समझ आई जा ओह् केह् चांह्दा ऐ, उसी एह् समझ आई जा जे तुस केह् देई सकदे ओ। जेल्लै तसल्ली होई जा, तां गै तुस कांट्रैक्ट साइन करो। कांट्रैक्ट साइन करना कोई जबरदस्ती नेईं ऐ, कोई मजबूरी नेईं ऐ। जेह्ड़ा एह् समझौता करङन, ओह्दे कागज कु'न रक्खग? दिक्खो, कनून च एह् लिखे दा ऐ, एह् जे जेह्ड़ियां दोनों पार्टियां एग्रीमेंट साइन करदियां न, दोनें गी एह्दी इक-इक कापी रक्खनी लोड़चदी ऐ। कनून च एह् सरिस्ता बी कीता गेदा ऐ एह् जे राज्य सरकारां इक इलैक्ट्रानिक रजिस्ट्री बनाग। तुस जेह्ड़ा बी कांट्रैक्ट साइन करगे ओ, तुस ओह्दी फोटो कापी करियै इलैक्ट्रानिकली अपलोड करी सकदे ओ, तां जे कल कुसै गल्ल गी लेइयै कदें एह्दी जरूरत पेई जा, कोई विवाद होई जा जां होर कोई मसला बनी जा, तां सरकार जां ऐह्लकार उत्थूं उस कांट्रैक्ट गी डाउनलोड करियै पढ़ी सकदे न ते एह् दस्सी सकदे न जे कांट्रैक्ट च तुसें लोकें केह् साइन कीता। विवाद आह्ला मसला जेल्लै बी आवै, ओह्दा सखाले नबेड़ा होई जा, ठीक ऐ? जेह्ड़ा अस समझौता करा ने आं, एह्दी शर्तां केह् होङन ते इ'नें कु'न तैऽ करग? जेह्ड़ा कनून ऐ, एह्दे च सरिस्ता एह् कीता गेदा ऐ कि टर्म्स एंड कंडीशन दमैं पार्टियां रलियै तैऽ करङन। जि'यां तुस करसान ओ ते इक बपारी ऐ जेह्ड़ा तुं'दे कन्नै कांट्रैक्ट करना चांह्दा ऐ, तां तुस दमैं आपूं च बेहियै टर्म्स एंड कंडीशन गी फाइनल करगेओ। कोई कुसै पर दबाऽ नेईं पाई सकदा, ठीक ऐ? जेल्लै तुसें गी टर्म्स एंड कंडीशन समझ आई जान, जेल्लै तुसें गी लग्गै कि हून गल्लबात कन्नै गल्ल समझ आई गेई ऐ, तां इ'नें टर्म्स एंड कंडीशन गी कागज पर ही लिखी लैओ, जेह्ड़ा कांट्रैक्ट दा अधिकार होग। ठीक ऐ? उस्सै दे बेस उप्पर तुस साइन करगेओ ते ओह् तुं'दी कांट्रैक्ट फार्मिंग दा कांट्रैक्ट बनी जाग। फ्ही दमैं पार्टियां रलियै तैऽ करङन जे टर्म्स एंड कंडीशन केह् होङन। एह् सौदा ऐ, उप्पर दा खर्चा ऐ, बीऽ न, हैल न, एह् कु'न देग? एह् तुसें बड़ा खरा सोआल कीता। केईं बारी जेह्ड़ा बपारी ऐ, ओह् अपनी तरफा आखदा ऐ जे असेंगी खास चाल्ली दी फसल उगानी ऐ। होई सकदा ऐ ओह्दा बीऽ तुसेंगी बजार च नेईं थ्होऐ। जेह्ड़ा ओह्दा खास बीऽ ऐ, ओह् अ'ऊं तुसेंगी देङ, जां जेह्ड़ी खास तकनीक दी जेह्ड़ी गल्ल अ'ऊं तुं'दे नै करा दा, ग्रीन हाउस दी क्रॉप ऐ, कुसै होर चाल्ली दी जां आर्गेनिक क्रॉप ऐ, तां ओह् अ'ऊं तुसेंगी दस्सङ। तुसेंगी ओह्दे च जेह्ड़ी जानकारी जां साइंसी सपोर्ट चाहिदी ऐ, कुसै चाल्ली दे खाद्य बी लोड़चदे न, तां ओह् अ'ऊं तुसेंगी देगा। तां जे तुस मेरे स्हाब कन्नै राहेओ, ते एह् अ'ऊं कांट्रैक्ट च लिखी देगा जे इन्ने रपेऽ दी, इन्ने मुल्ल दी चीज अ'ऊं तुसेंगी देआ'रना। ते उस स्हाब कन्नै तुस मिगी चीज दी पैदावार कड्ढियै देगेओ, तां जे अ'ऊं बपार करी सकां। तां एह् जेह्ड़ी सर्विस ऐ, एग्रीकल्चर सर्विस, बीऽ देना, हैल देना जां होर कुसै चाल्ली दी इनपुट देना, एह् सब चीजां कांट्रैक्ट दा हिस्सा होङन ते ओह्दे च लिखना होग जे केह्ड़ी चीज दित्ती गेई ऐ ते ओह्दी कीमत किन्नी ऐ। एह् जेह्ड़ा कांट्रैक्ट होग, एह् किन्ने दिनें दा होग? जेह्ड़ा तुं'दा सोआल ऐ जे कांट्रैक्ट किन्ने दिनें दा होग, कनून दे स्हाबै घट्टो-घट्ट इक फसल दा, ठीक ऐ? तुस इस कांट्रैक्ट दा समां 5 ब'रें तोड़ी लेई जाई सकदे ओ, पर किश फसलां नेहियां न, फल-फ्रूट आह्लियां फसलां, जि'यां अ'ऊं तुं'दे कन्नै अम्बै दी गल्ल करा'रना। अम्बै दी फसल आग 3-4 ब'रें मगरा, पर ओह् चलग 15-20 ब'रें तोड़ी। पर जे तुस चाहो, करसान चाह्न, तां दमैं पार्टियां रलियै लम्मे अरसे तोड़ी अपनी फसला दा कांट्रैक्ट करी सकदे न, ठीक ऐ? एह्दा दारोमदार दौनें पार्टियें पर निर्भर करदा ऐ, ठीक ऐ? एह् जेह्ड़ा समझौता होग, जमीन दा होग जां फसल दा होग? इस कनून च करसान दी सारें शा बड्डी चिंता होंदी ऐ जे अ'ऊं कांट्रैक्ट ते साइन करा'रना, पर मेरी जमीन ढेरी दा केह् होग? कनून च बड़ा गै साफ-साफ लिखे दा ऐ जे जमीन दा मालिकाना हक्क सदा गै करसानै दा रौह्ग, इसी कोई छेड़ी निं सकदा। तां तुस जेह्ड़ा कांट्रैक्ट करा'रदे ओ, ओह् फसल दा कांट्रैक्ट करा'रदे ओ, जिमीं दा नेईं, ठीक ऐ? ना ओह् जमीं कांट्रैक्ट दा हिस्सा ऐ ते कुसै चाल्ली दा विवाद होंदा ऐ जां कुसै चाल्ली दी वसूली दी गल्ल आंदी ऐ, तां बी कोई तुं'दी जिमीं गी हत्थ नेईं लाई सकदा। इस कनून च बड़ा साफ लिखे दा ऐ जे करसान दी जमीं गी कोई छूही निं सकदा। इस गल्ला दा म्हेशां ध्यान रक्खेओ। एह् कांट्रैक्ट जेह्ड़ा होआ ऐ, एह्दे च जेह्ड़ी कीमत रक्खी जाह्ग, एह् कु'न रक्खग? दिक्खो, तुं'दा सोआल बड़ा गै खरा ऐ जे अल्टीमेटली जेल्लै अस कांट्रैक्ट करा दे आं ते फसल दा भाऽ कु'न लाग? एह्दे च द'ऊं चाल्ली दे सरिस्ते न। इक ते एह् जे तुस जेल्लै कुसै चाल्ली दा कांट्रैक्ट करदे ओ, बपारी ते करसान रलियै गै तैऽ करन जे फसल दा केह् भाऽ होग। तुं'दे कोल अपना तजुर्बा ऐ, बपारी कोल अपना तजुर्बा ऐ। तजुर्बे दी बिनाह् पर तुस आखी सकदे ओ जे नेईं, एह् भाऽ घट्ट ऐ, भाऽ मता लैओ। ते जेकर बपारी तुसेंगी आखदा ऐ जे तुस मेरे लेई खास चाल्ली दी चीज बनाई दिंदे ओ, तां अ'ऊं तुसेंगी होर बी भाऽ देई सकनां। पैह्ली गल्ल ते एह् ऐ, दोऐ जने, बपारी ते करसान, रलियै गै तैऽ करङन फसल दा केह् भाऽ होग। मन्नी लैओ, बजारै च कोई नेही स्थिति औंदी ऐ के बड़ा मता प्राफिट होआ 'रदा ऐ कुसै फसल च। नेह् मौके लेई कनून च एह् सरिस्ता बी कीता गेदा ऐ जे बपारी ते करसान एह् तैऽ करी सकदे न जे मनाफा जिन्ना सोचे दा हा, ओह्दे कोला मता होआ ऐ, ओह्दे च करसान दी हिस्सेदारी बी कीती जा, तां जे करसान दा सदा गै दिल बधदा र'वै जे अ'ऊं जेह्ड़े बपारी कन्नै कम्म करा'रना, उसी जेकर मनाफा होआ 'रदा ऐ, तां मिगी बी मनाफा होंदा र'वै। इस चाल्ली करसान गी फायदा होऐ ते ओह् ते बपारी दमैं मिलियै कम्म करङन, तां दौनें गी फायदा होग। तां तुस आपूं च गै रलियै तैऽ करगे ओ जे फसल दा केह् भाऽ होग। करसान भ्राऽ इक होर तरीका करी सकदे न, तुं'दे आले-दुआले जेह्ड़ी मंडी ऐ, एपीएमसी मंडी समिति, उत्थै जेह्ड़ा भाऽ चला'रदा होऐ, ओह्दा रैफरेंस बी लेई सकदे न। मंडी समिति दा जेह्ड़ा बी भाऽ चला'रदा होग, अ'ऊं ओह्दे पर 2%, 5%, 15%, 50%, जो बी मता होई सकदा ऐ, आपूं च गै समझौता करी सकदे ओ जे अस एपीएमसी दे भाऽ गी बुनियाद बनाई लैगे जे ओह्दे उप्पर तुसें असेंगी इन्ना देना होग। एह् परतियै इ'यै गल्ल आई जंदी ऐ जे तुस ते बपारी मिलियै तैऽ करगे ओ रेट केह् होग। एपीएमसी तुं'दा रैफरेंस प्राइस होई सकदा ऐ। एपीएमसी गी तुस मार्गदर्शक मन्नी सकदे ओ जे कुस चाल्ली भाऽ तैऽ कीता जाग। एह् जेह्ड़ी फसल त्यार होग, इसी कोई लैन औग जां अस लेइयै जागे जां कोई होर औग? बड़ा खरा सोआल पुच्छेआ तुसें। फसल त्यार होई गेई, कांट्रैक्ट मेरा होई गेआ, ते हून अ'ऊं इस माल दा केह् करां, कु'न लेइयै जाग? दो सुविधां इस कनून च दित्तियां गेदियां। इक ते बपारी आखग, माल में करसान दे खेतरा चा चुक्की लैङ। दूआ एह् बी ऐ जे ओह् आखी सकदा ऐ, माल मेरे गोदाम तोड़ी पजाई ओड़ो, जेह्ड़ा कराया भाड़ा लग्गग, ओह् अ'ऊं तुसेंगी देई ओड़ङ। ते एह् निं होई सकदा जे तुसें फसल दी कटाई करी ओड़ी ते बपारी आ गै नेईं। इस कनून च समें सीमा तैऽ कीती गेदी ऐ जे इन्ने समें दे अंदर-अंदर तुसेंगी फसल चुक्कनी गै पौग, की जे कटाई मगरा जे फसल खराब होई जंदी ऐ ते करसान दा नुकसान ऐ। एह् करसान दे हितै दी रक्षा करने लेई कनून च साफ लिखे दा ऐ, बपारी दी जिम्मेवारी होग जे जि'यां गै कांट्रैक्ट दी फसल त्यार होई जंदी ऐ ते ओह् फसल चकाने दा इंतजाम करै। ते जेकर कुसै कारण ओह् इ'यां नेईं करदा, तां करसान दा अधिकार ऐ ओह् फसल कुतै होर बेची देऐ ते जेह्ड़ा उसी मनाफा होंदा ऐ जां ओह्दी औंदनी ऐ, ओह् करसान दी गै होग। ते ओह्दे च कांट्रैक्ट आह्ला बपारी दखल नेईं करी सकदा, की जे उ'न्नै समें उप्पर फसल नेईं चुक्की। जेह्ड़ी मेरी फसल होग, ओह्दी क्वालिटी कौन चैक्क करग ते कुत्थै होग? दिक्खो, जेह्ड़ा कांट्रैक्ट तुं'दे कन्नै क्वालिटी गी लेइयै कीता गेदा ऐ, एह् ओह् बपारी ने कीता ऐ ते क्वालिटी चैक्क करने दा अधिकार बपारी गी गै ऐ। ते एग्रीमेंट पर तुसें लिखे दा ऐ जे केह्ड़ी क्वालिटी दा माल लोड़चदा ऐ, उस्सै आधार उप्पर ओह् चैक्क करग, ठीक ऐ? ते मन्नी लैओ जे बपारी आखदा ऐ कि ओह् क्वालिटी चैक्क करन नेईं आई सकदा, तुस माल भेजी ओड़ो। एह् गल्ल बपारी अपने रिस्क पर आखा दा, ते जे तुसें माल भेजी ओड़ेआ ते मगरा बपारी आखा दा ऐ एह् जे क्वालिटी खरी नेईं ऐ, ते फ्ही एह् तुं'दी परेशानी नेईं ऐ, बपारी दी जिम्मेदारी ऐ। की जे कनून दे मताबक बपारी दा एह् अधिकार ऐ जे ओह् समान लैने थमां पैह्‌ले, माल लैने थमां पैह्‌ले क्वालिटी चैक्क करै। जे ओह् चैक्क नेईं करदा, आखदा ऐ जे माल भेजी ओड़ो, ते फ्ही एह् ओह्‌दा रिस्क ऐ। ते क्वालिटी चैक्क करने दी जिम्मेवारी बपारी दी ऐ। तुसें उ'ऐ माल देना ऐ जेह्‌दे पर बपारी ने कांट्रैक्ट पर साइन कीते दे न। एह् जेह्ड़ा स्हाब करा'रदे न, समझौता करा'रदे न, एह् पैहा असेंगी कदूं थ्होग? एह् बी खरा सोआल ऐ तुं'दा। अल्टीमेटली अस इ'यै पुच्छने आं जे करसान गी एह् पैसा कदूं थ्होग। कनून एह् आखदा ऐ, जेह्‌ड़ा तुसें उत्पादन कीता ऐ, जेह्‌ड़ा माल त्यार कीता ऐ, बपारी ओह्‌दे उस्सै बेल्लै पैसे देऐ ते अपना माल चुक्की लै। माल चुक्कने कोला पैह्‌ले पैहे देऐ। जेकर ओह्‌दे कोल उस बेल्लै पैहे नेईं ऐ ते रसीद देऐ। एह् कनून बड़े स्पश्ट ढंग कन्नै करसानें दी रक्षा करदा ऐ, समझी गे ना? जेह्‌ड़ा अस समझौता करगे, ओह्‌दे च राज्य सरकारें दी दखलअंदाजी ते निं होग? जां होर कोई? जेल्लै तुस कांट्रैक्ट पर साइन करदे ओ, ओल्लै एह् तुं'दे ते बपारी दे बश्कार इस कांट्रैक्ट उप्पर साइन कीते जंदे न। बपारी गी बी शायद एह् टैंशन होई सकदी ऐ जे अ'ऊं इन्ना उत्पादन करोआ'रना। 5000 टन, 2000 टन, ते केह् होग? कोई राज्य सरकार ओह्‌दे उप्पर प्रतिबंध लगाग? जां कोई त्रीया आदमी आइयै आखदा ऐ, "तुसें कांट्रैक्ट कैह्ली साइन नेईं कीता? बपारी कन्नै साइन नेईं करी सकदे।" नेहियां गलतफैह्मियां बी लोकें च हैन। कनून दे मताबक एह् स्पश्ट आखेआ गेदा ऐ जे जेकर कांट्रैक्ट फार्मिंग कनून पर, जेह्‌ड़ा भारत सरकार दा नमां कनून आया ऐ, ओह्‌दे तैह्‌त जेकर तुस कांट्रैक्ट साइन करदे ओ, तां एह्‌दे च राज्य सरकार जां कोई बी मैह्‌कमा दखलअंदाजी नेईं करी सकदा। जि'यां इक कनून ऐ भंडारण व्यवस्था गी लेइयै, एसेंशियल कमोडिटी एक्ट, भला तुस ओह्‌दे तैह्‌त ओह्‌दे पर कोई पाबंदी लाई सकदे ओ? नेईं, नेईं लाई सकदे। यानी एसेंशियल कमोडिटी एक्ट आह्‌ला जेह्‌ड़ा कनून ऐ, ओह् उस माल जां फसल पर नेईं लग्गग जेह्‌ड़ा इस कांट्रैक्ट दे जरिए पैदा करोआया गेदा ऐ। तुस निश्चिंत र'वो, जेकर तुसें गी रेट खरा थ्होंदा ऐ, बपारी जेकर तुं'दी फसल दा खरा भाऽ देने लेई त्यार ऐ, तुसें गी तसल्ली होई गेदी ऐ, तुस कांट्रैक्ट करियै अपनी फसल दा स्हेई मुल्ल लाओ। ते एह्‌दे च कुसै बी मैह्‌कमे, भाएं ओह् राज्य सरकार दा होऐ जां केंद्र सरकार दा, कुसै दी दखलअंदाजी नेईं होग। जेकर कुसै गल्लै पर विवाद होई गेआ ते फ्ही ओह्‌दा निपटारा कि'यां होग? दिक्खो, अज्ज अस समझौता करा'रने आं, कांट्रैक्ट करा'रने आं। केईं बारी इ'यां बी होई जंदा ऐ, मन्नी लैओ कुसै गल्ल गी लेइयै झगड़ा होई जा, हून केह् कीता जा? पर अस लौह्के करसान आं, साढ़ा झगड़ा किन्ने दा होग? 1 टन दा, 2 टन दा, 5000 टन दा, 10,000 टन दा, 20,000 टन दा? पर 20,000 रपेऽ गी लेइयै जेकर मिगी कोर्ट दे चक्कर कट्टने पौङन, फ्ही पता निं वकीलें पर किन्ना खर्चा होग। ते की निं आपै च सलाह् करी लैचै? ते एह् सरिस्ता इस कनून च कीता गेदा ऐ जे सारें शा पैह्‌ले आपूं बिच्चें गल्ल करियै उसी सुलझाई लैचै। जेकर आपूं बिच्चें गल्लबात नेईं मुकदी, तां अस एसडीएम साह्ब कोल जागे। एसडीएम साह्ब बी नेईं सुलझाई सके, ते फ्ही उं'दे थमां बी बड्डे अधिकारी कोल जागे। पर 30 दिनें दे अंदर इस कनून दे मताबक तुं'दी समस्या दा हल होई जाना चाहिदा, तां जे करसान बी खुश र'वै ते बपारी बी खुश र'वै। अगली फसल होने उप्पर बी रलियै कम्म करो, तां गै एह् फायदा ऐ। ते इस्सै करियै इस कनून च साफ लिखेआ गेदा ऐ जे जल्दी न्याय ते घट्ट खर्चे पर न्याय इ'नेंगी कि'यां थ्होऐ। एल्लै तुसें जिन्ने लोकें बी सोआल पुच्छे, अ'ऊं उं'दा जवाब दित्ता। मेद ऐ तुं'दे किश होर बी सोआल होङन। मेरी तुं'दे अग्गें विनती ऐ जे संसद ने एह् कनून पास कीता ऐ, एह् सभनें कोल ऐ। तुस इंटरनेट थमां बी लेई सकदे ओ, कुसै बी अधिकारी थमां बी लेई सकदे ओ। कोशश करो कि तुस इक बारी कनून गी पढ़ो, की जे समाज च हर चाल्ली दे लोक न। कोई तुसेंगी बकाग, कोई आखग एह् कनून च केह् लिखे दा ऐ, तुसेंगी डराग, तुसेंगी गुमराह् करग, तुसेंगी बकाने दी कोशश करग। मेह्रबानी करियै उं'दे बकाने च नेईं आएओ। कनून गी आपे पढ़ो। सिंपल कनून ऐ, लौह्का जनेहा कनून ऐ। जेकर कुसै कारण करी साढ़े करसान भाई जां भैनां नेईं पढ़ी सकन, ते तुस स्कूल दे मास्टर कोल जाई सकदे ओ, जां ग्रां च जेह्ड़ा पढ़े लिखे दा ऐ, उसी तुस आखी सकदे ओ कि सानूं जरा समझाई देओ, दस्सी ओड़ो। लेकिन कोशश एह् करो जे आपे गै पढ़ो, तां जे तुसेंगी सच्चाई दा पता लग्गै। सरकार ने जेह्ड़ा कनून बनाया ऐ, एह् तुं'दे किन्ना फायदेमंद ऐ। जेकर तुस आपे जानकारी नेईं रखगेओ, ते फ्ही कोई बी आदमी तुसेंगी बकाई सकदा ऐ, गलत रस्ता दस्सी सकदा ऐ। ते मेरी विनती ऐ सभनें करसान भ्राएं कन्नै, तुं'दे सभनें अग्गें, जे आपे जानने दी कोशश करो, पढ़ने दी कोशश करो, तां जे कोई तुसेंगी बकाई नेईं सकै, गलत रस्ता नेईं दस्सी सकै। ते एह् जेह्ड़ा कनून ऐ, तुं'दे भले लेई ऐ। मिगी लगदा ऐ एह्दा तुसेंगी फायदा होग। तुसें लोकें मिगी सद्देआ, टाइम दित्ता, सुनेआ, बड़ा बड़ा धन्यवाद तुं'दे सभनें दा। ते फ्ही कदें मुलाकात होग, कुसै चीज दी लोड़ होवै, समझने दी लोड़ होवै, अ'ऊं उपलब्ध आं, मेरे कन्नै गल्ल करी सकदे ओ। धन्नवाद। हुनै तुसें साढ़े करसान भ्राएं कन्नै इक परिचर्चा सुनी, जेह्दे च उ'नें मते सारे मुद्दे चुक्के। मुल्खा च कांट्रैक्ट फार्मिंग दा जेह्ड़ा कनून ऐ, ओह्दे बारे च। अ'ऊं उं'दे कन्नै होई दी किश खास गल्लबात दी चर्चा अ'ऊं तुं'दे कन्नै करङ, तां जे तुसें गी इस कनून दे फायदे समझ आन। कांट्रैक्ट फार्मी दे स्हाबै कांट्रैक्ट छड़ा फसल आस्तै कीता गेदा ऐ। एह्दे च कुतै बी जिमीं दा कांट्रैक्ट नेईं ऐ। जिमीं दा मालकाना हक्क सदा करसान दा गै रौह्ग। कांट्रैक्ट फार्मी एक्ट कनून दे स्हाबै जेह्ड़े करसान भ्राऽ कराए भाड़े पर लैती जमीं पर खेती करा दे न, ओह् कांट्रैक्ट करी सकदे न, पर ओह्दे च एह् पक्का करना पौना जे कांट्रैक्ट किन्ने समें दा ऐ। ते कांट्रैक्ट फार्मी दे स्हाबै कोई बी करसान दे कन्नै कांट्रैक्ट करी सकदा ऐ, भामें ओह् एक्सपोर्टर होऐ, प्रोसैसर होऐ, वेयर हाउस आह्ला होऐ, कोई बी करसान कन्नै कांट्रैक्ट करी सकदा ऐ। एह्दे च इस गल्ल दा सरिस्ता कीता गेदा ऐ। करसान घट्टोघट्ट इस फसल लेई कांट्रैक्ट करी सकदे न, मते कोला मते 5 ब'रें लेई। ते जे कोई नेही फसल ऐ, जि'यां दरख्तें दी फसल होई, जेह्ड़ी लम्मे अरसे लेई होंदी ऐ, ते एह् करसान दी मर्जी ऐ कि ओह् कांट्रैक्ट अग्गें करना चांह्दा ऐ जां नेईं। करसान गी पेमेंट ओह्दा माल चुक्कने कोला पैह्लें देनी होग। जे कुसै कारण बपारी उसी ओल्लै पेमेंट नेईं करदा, तां उसी रसीद देनी होग ते लिखना होग किन्नी पेमेंट बाकी ऐ। कनून दे स्हाबै एग्रीमेंट दी कापी करसान ते बपारी दौनें कोल रौह्ग। कन्नै गै राज्य सरकार इलैक्ट्रानिक रजिस्ट्री दा सरिस्ता करग, जेह्दे च करसान आसेआ साइन कीते गेदे कांट्रैक्ट गी रक्खेआ जाग, तां जे कोई विवाद होई जा, तां ओह्दी कापी गी उत्थूं डाउनलोड करियै मामले दा नबेड़ा कीता जाई सकै। एग्रीकल्चर कांट्रैक्ट एक्ट दे स्हाब कन्नै जे कुसै कारण फसल दा नुकसान होई जंदा ऐ, डैमेज होई जंदा ऐ, ते कसान ओह्दे लेई जिम्मेवार नेईं होग। कनून च इस गल्ल लेई आखेआ गेदा ऐ जे बपारी अपनी फसल दा बीमा कराई सकै, जे करसान उप्पर एह्दा कोई भार नेईं पवै। कांट्रैक्ट फार्मी कनून दे स्हाब कन्नै करसानें गी एह् स्हूलत दित्ती गेदी ऐ जे कोई बैह्स तनाजा होई जंदा ऐ, एसडीएम दे दफ्तर जान। एसडीएम साह्ब कुसै गी बी समझदार आदमी गी आखन जे तुस इं'दे तनाजे गी नबेड़ो, 30 दिनें दे अंदर-अंदर दस्सो असलियत केह् ऐ। इ'नें 30 दिनें च गै पूरा कम्म होना चाहिदा। करसानें गी कोर्ट दे धक्के खाने ते वकीलें पिच्छें चक्कर लगाने लेई बचाने लेई इस सरिस्ते गी रक्खेआ गेदा ऐ, तां जे न्याय तुरंत, तैह्लूं गै ते सस्ते थ्होई सकै। कांट्रैक्ट कनून तुं'दे फायदे लेई ऐ। एह्दे सरिस्ते साढ़े करसान भ्राएं दियें जरूरतें गी दिक्खियै बनाए गेदे न। तुस इस कनून गी समझो, एह्दा फायदा लैओ, लोकें दी बकाओ-बकाई च नेईं आओ। इं'दे सरिस्ते गी समझो ते फायदा चुक्को। कांट्रैक्ट जेकर समझ आवै तां गै साइन करो, नेईं तां नेईं करो। बड़ा-बड़ा धन्नबाद।